नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त ॾुखायल इंसाननि जी मसीहा ईदी फाउंडेशन इंटरनेशनल जे बानी अब्दुल सत्तार ईदी खे असां खां विछड़े 4 साल गुज़री विया आहिनि। अब्दुल सत्तार ईदी ज़िंदगी में केतिरनि ई चैलेंजनि खे मुंहुं ॾिनो, पर हुनजी साफ़ नीयत ऐं मुस्तक़िल मज़ाजी खेसि हर मैदान में कामयाबी ॾियारी। अब्दुल सत्तार ईदी 1928 ते भारत जे रियासत गुजरात जे शहर बानोट में पैदा थियो। हू पाकिस्तान जे आज़ाद थियण खां पोइ कराची में रिहाइश इख्तियार कंदड़ अब्दुल सत्तार ईदी 1951 में एक नंढे कमरे में ॾुखायल इंसाननि जी ख़िदमत की शुरुआत कई हुई। अब्दुल सत्तार ईदी पारां ईदी फाउंडेशन की बुनियाद रखी ऐं लावारिस ॿारनि ऐं बेसहारा औरतनि ऐं बुज़ुर्गनि खे सहारो मिली वियो। ईदी जी एम्बुलेंस सर्विस वॾे सान्यनि खां वठी नंढनि हादसनि ताईं इंसानी ख़िदमत जूं जेके मिसालूं पेश कयूं उहे हमेशा यादि रखियूं वेंदियूं। अस्पताल ऐं एम्बुलेंस खां अलावा ईदी फाउंडेशन क्लिनिक, वहम घर, चरियनि जी अस्पताल, माज़ूरनि जे लाइ घर, ब्लड बैंक, यतीमनि जे लाइ रिहाइशगाह खां अलावा स्कूल भी खोलिया। 1997 में गिनीज़ बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड मूजिब ईदी फाउंडेशन की एम्बुलेंस सर्विस दुनिया की सब खां वॾी फलाही एम्बुलेंस सर्विस है। अब्दुल सत्तार ईदी 8 जुलाई 2016 ते लाॾाणो करे वियो। ईदी विलेज में वेठल लावारिस ॿारनि जी ज़ुबान ते सिर्फ़ हिकु ई आवाज़ हुई त असां हिकु दफ़ो ॿीहर यतीम थी वियासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awaminews.ht.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।